बड़ो बड़ाई नहीं करे। बड़ा ने बोले बोल। हीरा मुगसू नहीं केवे जी, के लाख हमारा मोल। ए आज दाता ए गढ़ रे हथनापुर यार में रचिया ए जी। गढ़ रे हथनापुर यार में रचिया ए जी। पांडु बेटा ई भजन करे वो, कृष्ण नी बात रे पंडवान ई पूछे ए जी। कृष्ण नी बात वो पंडवान ई पूछे ए जी। कुतरा जुगां री तने खबर पड़े वो, मंडप बनाणा दूर से नाणा ए जी। आवे मारो सांवरो भीड़ पड़्या वो, भगती रे काज ये भूपन रे अड़गा ए जी। बोल भगत और भगवान की जय हो। एक बार नारद जी भगवान पांडवां रे द्वारे आवे है और पांडवां ने के रे पांडवां, थारा पिताजी की मोक्ष कोनी हुई। पांचू पांडु केवे, नारद जी भगवान, थने काई ठा पड़ी म्हारा पिताजी की मोक्ष होई के कोनी होई? क्यों रे मैं बाहर आयो ने जणे थारा पिताजी ने राजा पिंड डावोड़ा कंवळा कन भूत बण्योड़ा ऊबा। आ लांबी लांबी डाढ़ी, ए मोटा मोटा सींगड़ा आयोड़ा। पांचू पांडु हाथ जोड़ ने कियो, भगवान नारद जी, म्हारे पिताजी की मोक्ष हुवे, वो कोई गेलो बताओ। नारद जी कियो, रे भाई, थारा पिताजी की इयां मोक्ष कोनी हुवे। के तो? अठे मोटो एक मंडप तणावो, सातू सतियां विराजमान हुवे, ब्रह्मा विष्णु महेश भगवान कृष्ण राधा रुक्मण और पंचमुखी शंख है ने, अपने आप बाजे जण जार थारा पिताजी की मोक्ष होवे, मोटो यज्ञ रचाओ। तो केवे पांचू पांडु है जका एक मोटो यज्ञ रचायो और सातू सतियां विराजमान हुया, भगवान ब्रह्मा विष्णु महेश राधा रुक्मण भगवान कृष्ण। तो केवे यज्ञ जिण टेम संपूर्ण होयो, संपूर्ण होयो जण कांई है के यज्ञ के मायने जका जोड़ा बैठे ने, जका आप मोटा हुवे जका के हगळा के धोक देवे। आ पांडवां के राणी द्रौपदी मन के मायने घमंड करियो रे, आपणे तो पांचू पांडु ए धरती का है थंभ, अर आपां ने धोक देबा की कठे जरूरत पड़े। आप सरीके मायने कोई नीची कोनी लुळी। बा तो देख्यो मैं मोटी रे बा देख्यो मैं मोटी रे बा देख्यो मैं मोटी। अब यज्ञ संपूर्ण होगो और पाछा बिखरिया, आप आपके घरां ने चाल्या। जण गेला के मायने राधा रुक्मण भगवान कृष्ण ने बोले, भगवान, मने तो थांको आज ठा पड़ियो। कियो कांई? के म्हे तो अता दिन थाने समझां के भाई सरपंच के मायने थांको नंबर काना ये बठे वार्ड पंचां में। कियो कियां? के बा पांडवां के राणी द्रौपदी, बा थांके ही धोक कोनी दियो और म्हांके ही धोक कोनी दियो, ईको मतलब तो मोटा तो पांचू पांडु ही है। भगवान कृष्ण के भाई मोटा छोटा की तो मने ही कोनी ठा। एक काम करां, आपां पांडवां के द्वारे चालां और आ बात जार पांडवां ने पूछां, भाई मोटो कुण है रे छोटो कुण है? जद के गढ़ हथनापुर में आरम रचियो, बैठा पांडु भजन करे। कृष्ण बात पंडवां ने पूछे रे पंडवां, थाने कता जुगां की खबर पड़े। मंडप मंडाणा धुर सेनाणा, धरती असमान ने कुण घड़े, कटां का छोड़ा पड़े, कीं अंदाज है थाने? पांचू पांडु हाथ जोड़ के भगवान, म्हे तो जन्म्या न जर ओ मंडप मंडाणो इयां न कोई देख्यो। कियो नी नी बेटी का बापां, थे तो धरती का थंभ, थाऊं आ बात कोई छानी थोड़ी है, हैं? कियो भगवान, म्हाने तो कोनी ठा र, एक काम करो, थे ब्रह्मा जी कने जावो, वे चार वेद का जाणकार है, और या तो बाने मुख जबानी याद है, और याद नी है तो बांला वेद के मायने कठे र कठे लाजा है। जको एक काम करो, थे ब्रह्मा जी कने जावो और ई बात को गेलो ब्रह्मा जी कर दिए। कांई रोलो हुयो है। तो जिण टेम पांचू पांडु अत्ती बात की जण भगवान कृष्ण कियो रे पांडवां, म्हे ब्रह्मा जी कने जावां, थे कांई बैठा बैठा लसण छोलो कीं, थे कांई करो? तो भगवान कृष्ण पांडवां ने के रे पांडवां, थे ही चालो जको थांकी बात को भरम तो दूर हो जावे। अब देखो पांचू पांडु और भगवान कृष्ण कांई तो देखो ब्रह्मा जी के द्वारे जावे और कांई बैठोड़ी राम सभा सुणे। आज दाताई ए पांचू रे पांडु भाई, भाई सगत बेमानी ए जी जी। पांचू ही पांडु सगत बेमानी ए जी जी। ओ ब्रह्मा रे दरबार जावे वो, कृष्ण ई बात रे ब्रह्मा जी ने पूछे ए जी जी। कृष्ण ई बात रे ब्रह्मा जी ने पूछे ए जी जी। छोटी छोटी बातां रा बणिया अचंबा, ए जी जी। अबे मारो सांवरो भीड़ पड़्या वो, अबे मारो सांवरो ई भीड़ पड़्या वो, भगती रे काज ये वो बन रे अड़का, ए जी जी, ए। बोलो भगत और भगवान की, सतगुरु दीन दयाल की। पांचू पांडु सगत भवानी, ब्रह्मा रे दरबार जुड़े। करसन बात ब्रह्मा जी ने पूछे, ब्रह्मा जी थाने किता जुगां की खबर पड़े? छोटी छोटी बातां का बणिया है अचंबा, ई धरती असमान ने कुण घड़े, कठा का छोड़ा पड़े? कि भगवान थाने अंदाज है? ब्रह्मा जी है जका भगवान कृष्ण ने के, भगवान, मैं तो जन्म्या जर ओ मंडप मंडाणो इयां नु कोई देख्यो। क्यो नी, नी बेटी का बापा, थे तो चार वेद का जाणकार। के ब्रह्मा जी, चार वेद एक साथ पढ़ता, चार वेद का जाणकार, छोटी मोटी बातां थाऊं कोई छानी कोनी। जिण टेम ब्रह्मा जी केवे, भगवान, मुख जबानी म्हाने याद कोनी, म्हाळा वेद के मायने जे कठे लिख्योड़ी है तो जरूर थाने पढ़र सुणा द्यां। भगवान कृष्ण कियो, फुर्ती करो, अतो टेम कोनी है। हाँ, टेम पहली कोनी और बार ही कोनी। बार ही देख लियो भली, जे कोई गाड़ी मोटर हूँ चाले है, बीने टेम कोनी, मारो हाथी कोई पैदल चाले, बीने टेम कोनी है। सगळा बिजी रेवे। आगे कोई ब्याई जी हा, जको ब्याई जी मिलबा गया, आगे ब्याण जी कियो, ब्याई जी वो अबके भेजा ही दिना हूँ आया, अत्ता खेम लामी जगह हा। क्यो काई आवां भाई ब्याण जी वो, अबके तो मरबा नी ओसाण कोनी की। ब्याण जी कियो, ब्याई जी वो, मर जाज्यो मती, रोबा ने ओसाण बार मांगे नी कोनी, मैं तो खुद ही बिजी चालां गयो। तो जिण टेम भगवान कृष्ण केवे, अगर वेद के मायने लिख्योड़ी है तो थे पढ़ हुणावो। अब देखो ब्रह्मा जी काई तो देखो वेद खोले है और काई तो देखो भगवान कृष्ण ने सुणावे न काई बैठोड़ी राम सभा सुणे है। आज दाता ए चार जुगां रा ब्रह्मा जी खोल्या बठे टीपणा, ए जी जी। चार जुगां रा ब्रह्मा खोल्या टीपणा, ए जी जी। पढ़ पढ़ नहीं बे खबर करे वो, पढ़ पढ़ी नहीं बे खबर करे वो। साची लिख्योड़ी मारे साईं आगे केवां, ए जी जी। साची लिख्योड़ी मारे साईं आगे केवां, ए जी जी। डूरां की दवाई, मैं तो झूठ कोनी बोलां, ए जी जी। गुरां की दवाई, मैं तो झूठ कोनी बोलां, ए जी जी। आवे मारो सांवरो भीड़ पड़्यां भगती रे काज, ये तो भूप नर अड़का, ए जी जी। मिल्यो रे भलाई थोड़ा जीवण जुगड़ा में, मिल्यो भलाई थोड़ा जीवण जुगड़ा में, फूलड़ा कमलावे रेवे वासना दुनिया में, फूलड़ा कमलावे रेवे वासना दुनिया में। बोलो भगतों रे भगवान की जय हो। जिण टेम केवे के चार जुगां रा ब्रह्मा जी खोल्या ये टीपणा, पढ़ पढ़ पोथी बेखबर करे, साची लिख्योड़ी साईं आगे केवां अर झूठी बातां की साखां कुण भरे। ए गुरां की दवाई, मैं तो झूठ कोनी बोलां। कियो साहब, माला भेद के मायने कठे लिख्योड़ी कोनी। भगवान कृष्ण कियो, इयां नटबा ऊं कोनी काम चाले। जियां पांचू पांडु थाने बताया ने, जियां कोई थे ही है जको थाऊं मोटो औरूं कोई भगत बताओ। जद ब्रह्मा जी के साईं, एक काम करो, थे कैलाश पर्वत पर जाओ शंकर डोकरा कन। वो तीन तिलोकी को नाथ है, घट घट को जाणकार है। अर छोटी मोटी बातां बिंकी छानी कोनी। जणो भगवान कृष्ण कियो, मैं बठे शंकर भगवान कने जावां, तो थे अठे बैठा बैठा एकला ही पोळा पोळा काई करो? एक काम करो, ए पोथी पानड़ा ने तो ताजा सामड़ ल्यो, एक मोली में बांध ल्यो, उलेट, और बोरी के मायने घाल माथे मेल और म्हाके साथ थे ही रवाने हो जाओ तो कोई थाकी बात को भरम तो दूर हो ही जावे। अब देखो, पांचू पांडु ब्रह्मा जी जिण टेम शंकर भगवान के द्वारे जावे और कई बातां ए बढ़ जावे। आज दाता ए पांचू वो पांडु भाई भाई ब्रह्मा जी सागे, ए जी जी। पांचू पांडु ब्रह्मा जी सागे, ए जी जी। शिवजी रे दरीबार जावे वो, शिवजी रे दुबार जावे वो। करसनी बात रे शिवजी ने पूछे, ए जी जी। करसनी बात रे शिवजी ने पूछे, ए जी जी। भीमनाणा दुरसेनाणा ए जी जी। अबे मारो सांवरो भीड़ पड़्या वो गति रे काज ये भूपन रे अड़गा ए जी जी। वो गति रे काज ये भूपन रे अड़गा ए जी जी। वीरा मारा ले लो, ले लो। हे राम जी रो नाम तो सांवरिया रो वो नाम। हीरो तो चुगलो नाम को। मोतीड़ा वो चुगलो ने हरि के नाम। बोलो भगतों और भगवान की जय हो। जिण टेम केवे, पांचू पांडु ब्रह्मा जी सागे जावे, शंकर भगवान के द्वार जावे है। जावे। तो भगवान शंकर तो कैलाश पर्वत पर बैठा, डूंगर काली चोटी पर। अठीनूं पांचू पांडु, नारद जी भगवान, कृष्ण भगवान, राधा रुक्मण और ब्रह्मा जी भगवान कृष्ण आता दिख्या। जणे शंकर भगवान मन के मायने विचार कर्यो, रे गोकल वालो कानो आवे न। ए, ओ गड़बड़ करेगी। जठूं ओ कीर की कुबद लेर आयो है। हाँ के मामलो कोई मोटो उलझ्यो है। अर आपां ने अठबार तंग करी। केवे कुबदी आदमी हुवे ने जको छानो कोनी रिया करे। चाहे कठे जातो रो वो कुबद करिया बिना रह कोनी। आप वाली भेड़ तो जमावे ही। आगे गांव के मायने तीन कुबदी हा, अब टांटा एक ही गांव का के भारी पड़ जावे, तीन हो जावे तो के बोई गाई। अब जठी ओर जाता ना, जठी ओर गांव का जगह रस्तो ही चेंज कर देता। क्यों रे बे कुबदी अवर बे कुबद कीर की करी। अब एक दिन तीनूं कुबदी एक जगह भेळा होर कियो रे भाईड़ा, गांव का तो आपां ने कुबद करवा दे कोनी। और आपां तो कोई दूजा शहर में चालां जको बठे ही मजदूरी करां और आपांली कुबदी चलावां। इयां कर बे आपके रेलवे स्टेशन पर गया, गाड़ी के मांय बैठ्या। अब बी डब्बा के मायने कोई डोकरी जको ऊपरली सीट माथे हूती, बे तीनूं कुबदी बी डब्बा में बड़िया। जार सीट माथे बैठ्या। अठीन बा डोकरी नीना के मांय पसवाड़ो फेर्यो के डोकरी की चोटी बा नीचे आई। एक कुबदी बोलियो, कियो रे, आ काई है? ओ दूजोड़ो कियो, आ गाड़ी की जंजीर है कियो। कियो रे, आ गाड़ी की जंजीर? कियो हाँ। कियो इयां की? कियो हाँ, हाँ, बार। आ मोदी सरकार है ना, आ नई चलाई है गवर्नमेंट वाला। कियो इने खांचवा ऊं काई हुवे? कियो गाड़ी रुक जावे कियो। कियो रे भाईड़ा, अतीक जंजीर अति मोटी गाड़ी डब जावे, मारे जचे कोनी। वो कियो रे भाई, नी जचे तो एक काम कर, खांच ठा पाड़ ले कियो। वो एक कुबदी कियो रे भाई, मारे तो गाड़ी की जंजीर खांचोड़ी कोनी है, और गाड़ी की जंजीर खांचूं। अब वो एक जणो उठ्यो, जार डोकरी वाली चोटी के हाथ घाल्यो, अर डोकरी उठ दो चार एक जमाई काढी। वो आर शाणो शाणो गालड़ा पंपोळ बैठ गो। भाई दूजोड़ो कियो रे काई और? कियो काई काई हो, थारो महारानी मत करंट आवे कियो। कियो रे जंजीर के मायने करंट कदी आवे ही कोनी। कियो नी आवे जर भाई थे चेक कर जो कियो। ओ दूजोड़ो उठ्यो, जार डोकरी वाली चोटी के हाथ घाली, पांच सात एक बीके जमाई काढी। ओ यार शाणो शाणो बैठ गो। कियो काई और? कियो भाईड़ा, ओ केवे जकी बात तो हाची है। और जंजीर के मायने करंट आवे, या तो कोई अर्थ बण्योड़ो या कोई टूपेस हुयोड़ो कियो। कनेक्शन उल्टा हुयोड़ा है। वो तीसरोड़ो कियो रे, जंजीर के मायने करंट कदी आवे कोनी, म्हारी घणी खांचोड़ी है कियो। बे दोयूं जणा कियो, भाई खांचोड़ी है जणा तू ही छे कर लिया कियो। अब वो तीसरोड़ो उठ्यो, उठ र कियो रे भाई, थे कठे चपलां पेरोड़ा कोनी हा, जर थांका अड़द बणगो, मन खांचबा द्यो। तीसरोड़ो हाथां पगां के मायने हांटो, डोकरी वाली चोटी के इयां आंटो दे, हाथ के हामा पग कर सीट के, जोरदार भचीड़ बोले जो डट करती डोकरी नीची राळ दी। ओ बो और कियो रे, कद का ई थे झूठ बोलो, थारो बाप, म्हारे तो कोनी आयो कियो करंट। बे दोई जणा ऊबा और कियो, थारो बाप आय कठूं, तू डीपी ने नीचे ही पटक दी कियो। कनेक्शन ही काट दिया, अब करंट रियो ही तो कोनी। तो भगवान कृष्ण जावता जठीनूं डीपी पटकता ही जावता। बोलो भगत और भगवान की जय हो। तो जिण टेम शंकर भगवान मन के मायने विचार करियो, ए भगवान कृष्ण आवे जठूं कीं न कीं पूछ, जे वे तो धूणो छोड़ कनी साइड में चालो। अब शंकर भगवान तो धूणो छोड़ और साइड के मायने एक नळा के मायने गायां, भैंस्यां, पाडा चरा, शंकर भगवान के पाडा को रूप बणाई और बा भैंस्यां के भेळे रळगा। उण दिनूं केवे शंकर भगवान को नाम निकलियो पशुपति महादेव। भगवान शंकर पशु बणिया, अठीनूं बे हगळी फौजां गी बठे कैलाश पर्वत पर। जार कियो साहब, आपां तो भगवान कन आया और भगवान तो अठे है ही कोनी, गायब हुगा। नारद जी भगवान कियो, कियो भगवान है, शंकर भगवान है तो अठे। कियो थाने काई ठा पड़ी? कियो ठा काई पड़ी? ए देख लियो तरसूल, ए डमरू, ए अठे ही पड़्या। ओ नांग्यो अठे ही माखियां उड़ावे, भगवान है तो अठे। जण कियो कठे है? कियो कठे काई है, बे पाडा अर भैंस्यां चरे न, बठे शंकर भगवान है जको पाडो बण्योड़ो घास के दे मटोटिया। जण कियो रे भाई, बठे तो नरा ई है, अब शंकर भगवान की काई ठा पड़े भाई, शंकर भगवान किस्यो है। जण कियो शंकर भगवान की आ ई पहचान है के माथा में धोळो तो टीको, अर धोळो ही पूंछड़ो, कूंटी तळो कर देखे चांदणो पाडो है ने, जको शंकर भगवान ही है। के जिण दिनूं चांदणा पाडा ऊबा लाग्या है। अब शंकर भगवान माया फैलाई, जत्ती बे भैंस्यां पाडा चरा जकां ने हगळा ही तो धोळा टीका माथा में, धोळो पूंछड़ो, कूंटी तळो कर देखे चांदणा ही चांदणा। बठे जार ध्यान करे तो वे कियो राय, अठे तो सगळा ही चांदणा ही चांदणा, एक ही अंधेरो कोनी। इकसारी, अब ठा काई पड़े। पाछा आर कियो साहब, बां तो कोनी पिछाणी जे हगळा इकसार है। तो के पांडवां के मायने भीमजी पांडु है ना, बे कीं आड़ू कीं हावठा हा, कोई बात को असळा कोनी करता, उठाऊ पटको तो बे जणी कर लेता। भीमजी पांडु कियो जी, ई बात को तो गेलो मैं कर दियूं। कियो जी थे कियां करो? कियो ओ डावो है ना, नळो, ई डावे माळो पग मेलूं, बणाऊं अठे टोल टैक्स। अर थे बे जत्ती बे गायां अर भैंसियां है ना, बाने घेर लेर आओ। माली टांगड़ी के नीचो कर निकालो। शंकर भगवान है ना, माली टांगड़ी के नीचो कर कदे ही कोनी निकले, बार लारे रह जाए ने। जको मती ठा पड़ जाए भाई, ओ ही शंकर भगवान है। तो केवे, बे जत्ती भैंस्यां अर पाडा चरा जका ने भीमजी वाली टांगड़ी के नीचो कर निकालिया। शंकर भगवान मन के मायने विचार कर्यो रे भीमो कुबद कुमाली। अब एक बेसक्यां पड़्योड़ो पाडो होवे ने, जियां आपके बण और खाय तड़ात रे मूंजा के मायने पड़गा। और सगळी पाडा ने है जको भीमजी वाली टांगड़ी के नीचो कर निकाल दिया। कियो साहब, भगवान आं के मायने है ही कोनी। नारद जी भगवान भगवान कृष्ण कियो जी, थाने अगर भगवान ने जाणा तो थाने ही जाणो पड़ी। कियो जाणो तो पड़ी, पण जावां कन्ने, भगवान है कठे? कियो बे मूंजा का तिणमणा हाले न और ज्यादा घुसलियां पड़े, बठे है कियो भगवान। अब भगवान कृष्ण जावे तो शंकर भगवान पाडो बेसक्यां बण्योड़ो बणमेला हाथ काण, जीभ लटके, आंख्यां में गीड़ लटके, घुसलियां धापे और डोकरो ऊपरला सांस लेवे, अठे मरूं धणी के बारणे मरूं, अठे मरूं धणी के बारणे मरूं। भगवान कृष्ण कियो, भगवान, इयां तल्ला लेबा ऊं कीं कोनी हुवे कियो। बे बठे फौजां आयोड़ी है, बाने जवाब देवो ने जणी मामलो बैठे, इयां लुकबा ऊं कोनी मामलो पार पड़े। जण शंकर भगवान मन के मायने विचार करे रे, अब तो चालणो पड़ी। जण के शंकर भगवान आपका असली रूप के मायने आया और पाछा जिण टेम धूणा माथे आवे, जण भगवान कृष्ण केवे, कृष्ण बात शिवजी ने पूछे, थाने किता जुगां की खबर पड़े। अरे छोटी छोटी बातां का बण्या अचंभा, ई धरती असमान ने कुण घड़े। जिण टेम शंकर भगवान कह रहा है, बात कहबा में छोटी लागे, बाकी बात छोटी कोनी है, मामलो बेजे मोटो है। हे भगवान, म्हे तो जन्म्या जर ओ मंडप मंडाणो इयां न कोई देख्यो। कियो नी नी बेटी का बापां, थे तो तीन त्रिलोकी का नाथ, घट घट का जाणकार, थाऊं आ बात कोई छानी थोड़ी है। के साहब भगवान, म्हे तो जन्म्या जर ओ इयां देख्यो। जण भगवान शंकर कियो साहब एक काम करो, ई बात को गेलो कुण कर सके? सुमेर पर्वत पर कुबेर जोगी है। कुबेर जी महाराज बे यादव भगत है और बे कई महाप्रलय देख्योड़ा है और बे जरूर ई बात को गेलो कर सके। केवे संतां को है जको नित्य अवतार हुया करे। एक तो कारण अवतार हुवे है, एक निमित्त अवतार हुवे है और एक नित्य अवतार हुवे है। तो नित्य अवतार संतां को हुवे तो के संत है जका कई जीवां ने सतबुद्धि ज्ञान देकर ई भवसागर पार करे। जण भगवान कृष्ण है जका शंकर भगवान ने कियो, भगवान एक काम करो, थे ही भर ल्यो भांग की झोली, अर थे ही म्हाके साथ भीर हो जाओ, जको थाकी बात को भरम तो दूर हो ही जावे। अब देखो शंकर भगवान पांचव पांडु भगवान कांई तो देखो कुबेर जी महाराज के द्वारे जावे और कांई बैठोड़ी राम सभा सुणे है। ए आज दाता ए पांचू वो पांडु भाई भाई शिव जी सागे ए जी जी। पांचू पांडु शिव जी सागे ए जी जी। करसनी बात वो कुबेर जी ने पूछे, ए जी जी। करसनी बात वो कुबेर जी ने पूछे, ए जी जी। बोलो भगत और भगवान की जय हो। केवे पांचऊ पांडु शिवजी सागे जावे, कुबेर जी महाराज के द्वार जावे। केवे जिण टेम सुमेर पर्वत पर जावे तो कुबेर जी महाराज तो आगे भक्ति के मायने बैठा, समाधि लगायोड़ा, चारूं मेर शरीर के उदेवळ लाग्योड़ी, कानड़ा में मकड़ियां का जाला घाल मेला, और डोकरो बैठो जाणे कोई बोंवळ को बोटो हुवे ने जियां। भगवान कृष्ण नारद जी ने के, नारद जी थे जगाओ। नारद जी भगवान शंकर ने के, भगवान थे जगाओ। शंकर भगवान ब्रह्मा जी ने के, थे जगाओ। आपसरी के मायने तूं मैं तूं मैं मच मेली। जण भीमजी पांडु कियो जी थांकी कोई की श्रद्धा कोनी की? कियो ओ मामलो म्हार पर छोड़ दियो, कियो मैं जगा काढूं। कियो जी भीमजी थे काई विधि हूं जगावो? कियो विधि हूं काई जगाऊं, के तो सावळ सावळ जागे ही है। अर नीतर पकड़ बांवळी और बगाऊं तो के तो आधे तक जाग जाई। अर हेटे पड़ता पड़ता तो सातूं पीढ़ियां तक तक जाग जाए, पाछी कर सोवेगी। जणे कियो जी भीमजी, ए है संत, के न राजा जोगी अगन जळ जांकी उलटी रीत, डरता रीजो परशुराम ए थोड़ी पाळे परीत। जळ जोगी यमराज अग्नि से अलबत डरणा, भूल चूक महाराज भरोसा कदे नहीं करणा। कियो ए है संत, अर जे ए आंख्यां खोलता ही कह देवे कि भस्म, तो अठे बानी कर देवे राख। हाँ, अठे भगवान वाली दादागिरी कोनी चाले कियो। हाँ, आने तो जगाणा तो कोई विधि हूं जगाओ। भीमजी पांडु कियो राय विधि हूं जगाओ जण थांकां थे ही जगाओ। म्हार कन तो एक ही विधो हो जो पहल फटकारे पेश करियो, आड़ू पनाळू उठाऊ पटको कर सकूं। तो भगवान कृष्ण ब्रह्मा जी ने के, ब्रह्मा जी थे जका वेद शास्त्र ल्याया, बो जे मरिया, कठे आंके मायने पढ़न देखो न, कठे कुबेर जी महाराज ने जगाबा की कठे लिख्योड़ी हुवे तो। अब देखो, ब्रह्मा जी आपका वेद ने खोले पढ़े तो एक छोटी ओळी मूंडा के लिख्योड़ी आवे। तो जिण टेम ब्रह्मा जी के सा भगवान अबे है जको मैं कुबेर जी महाराज ने तो जगा दूं। पाकी बात है कि अब देखो, काई तो ब्रह्मा जी कुबेर जी महाराज ने जगावे और काई बैठोड़ी राम सभा सुणे है। देखो, ए आज दाता ए 12 बरस तक जोगी ताप्यो रे ईंडान, ए जी जी आ। 12 बरस तक जोगी तापियो ईंडा में, ए जी जी आ। गर्भीवास को ध्यान धरे वो, दोई दोई नैण खोलो भगत कुबेरा, ए जी जी आ। दोई दोई नैण खोलो भगत कुबेरा, ए जी जी आ। असुरां ने मारे संवरो, भगतां ने तारे ए जी जी। हरी लीलो भलाई थोड़ा जीवना दुनिया में, ए लीलो भलाई थोड़ा जीवना दुनिया में। फूलड़ा कमलावे रे जावे वासना दुनिया में, फूलड़ा कमलावे रे जावे वासना जुगड़ा में। बोलो भगतों और भगवान की जय हो। जिण टेम केवे 12 वर्ष तक जोगी ताप्यो है ईंडा में। केवे कुबेर जी महाराज, 12 वर्ष तक तो आपका माँ का पेट में ही भक्ति कर ली। 12 वर्ष तक जोगी ताप्यो है ईंडा में, गर्भवास को ध्यान धरे। दोई दोई नैण खोलो भगत कुबेरा, संत खड़ा है दुआरे। हाँ। के भगवान, आप गर्भवास की भक्ति कर ली संतां, और बारे आई इतनी भक्ति कर ली, और भी कोन धाप्या। गर्भवास आली बा बात कानां पड़ी ने कुबेर जी महाराज के। जण मन के मायने विचार करियो रे, आज आपां माँ का पेट के मायने हा, जद की बातां केबाळा आज अठे अत्ता मोटा कुण भगत आया है। अर के चड़ेड़ करती आंख्यां खोली है। आंख्यां खोली तो चारूं मेर ऊबा, जण कोई मांगतोड़ा ऊबा है ना। हाँ, जियां ऊबा। कुबेर जी महाराज भगवान कृष्ण ब्रह्मा जी ने, शंकर भगवान ने के भगवान, आज थांको अर अठे म्हांके दुआरे आबो कियां हुयो? थांका तो दर्शन दुर्लभ है। जण कृष्ण भगवान कुबेर जी महाराज ने के, कृष्ण बात कुबेर जी ने पूछे, थाने किता जुगां की खबर पड़े, मंडप मंडाणा, धुर सेनाणा, ई धरती असमान ने कुण घड़े? थाने की अंदाज है तो कुबेर जी महाराज बताओ। कुबेर जी महाराज के भगवान, मैं तो जन्म्या न जर ओ मंडप मंडाणो इयां न कोई देख्यो। भगवान कृष्ण के कुबेर जी महाराज, बात ने तिसलाओ मती, अर मैं तो फिरता फिरता काठा काया होगा। अब मगन की चारो नहीं बच्यो, अब आत्महत्या के अलावा और की नहीं बच्यो। क्यों कुबेर जी महाराज, थे तो यादव भगत हो, कई महापर ये देख्योड़ा हो, थाऊं आ बात छानी है कोनी। कुबेर जी महाराज क्यों साई, देखो थे अति दूर फोड़ा ही खाया हो और आस लेर आया, अगर थाने निराश कोन करूं। देखो भगवान, एक बार मैं सूतो, अर सूता सूता ने सपनो आयो है मने। ए भगवान, सूता सूता ने सपनो आयो है, सपना की बात मैं थाने कहूं, अगर सांची हुए तो थे मान लीजिए। अब कुबेर जी महाराज काई तो भगवान कृष्ण ने सपना की बात बतावे और काई बैठोड़ी राम सभा सुणे। ए आज दाता, एक समा में भाई भाई पवन बाजी, ए जी जी। तीन दुआरे पवन बाजी, ए जी जी। ए गिरी मैण पाताण बिड़ेवो, शेष किरणी वटे सुरजी राजा तापे, ए जी जी। शेष किरणी वटे सुरजी राजा तापे, ए जी जी। देश तिरनी बट 900 नाला 89 नदियां ए जी जी। 900 नाला 89 नदियां ए जी जी। ए दुरजी तारा रे कई नीर अड़ेला। प्यास लगी कई भगत कुबेरा ए जी जी। ए, अबे मारो सांवरो भीड़ पड़्या भगती रे काज ये भूपन रे अड़गा ए जी जी। ए, ए जी जी जी। बोलो भगतों और भगवान की जय हो। के भगवान एक समा में पवन ऐसो बाज्यो, तीन दुआड़े पवन बाजी, गिरी मेड़ पाखाण भिड़क्यो। भगवान एक बार इयान को पवन देवता बाज्यो, जको ए डूंगर का भाटा है ना, ए आप सरीके मायने उड़ उड़ भिड़बा लागा, जणे कोई रुई का चूंका भिड़े है ना। जी हाँ। अठीने का अठीने भाटा होगा, आ तो कोई पिछला जन्म की कोई संचित कमाई करियोड़ी, जण भाटा के नीचे आर दबिया कोनी, जे दब जाता ने तो फाको ही कोनी बचतो। तीन दिना तक भगवान इयान की बा आंधी बाजी, तीन दुआड़े पवन बाजी, गिरी मेर पाखाण भिड़े, शेष किरणी बट सूरजी राजा तापे। क्यो भगवान बा आंधी तो है जकी तीन दिना बाद में शांत होगी। और क्यो भगवान, और सूरज भगवान इयान को तप्यो के वे सूरज भगवान के शेष किरणियां वे, एक ही किरण पांती आवे आपणे, जकी आपणी हालत खराब कर देवे, जे लारली तपे ने तो बाल और भूंगड़ो अठे ही कर देवे। शेष किरणी सूरजी राजा तापे, तांबा बरणी धरण तपे। क्यो भगवान, आ धरती है ना धरती, आ एकदम तांबा के रंग होगी कोयला। तांबा बरणी धरण तपे, 900 नाला 89 नदियां, कुबेर कुंड को नीर चूसे। क्यो भगवान, 900 नाला और 89 नदियां इने ए अलडाट करती बेती, जक्या के मायने टोपो ही पाणी कोनी। अर क्यो भगवान, जे माला कुंड के मायने के 12 वर्ष तक अगर बरसात नी होती ने, तो ही माला कुंड के मायने पाणी निवड़तो कोनी। अर जक दिन भगवान बी के मायने ध्यान करियो ने, तो के बी के मायने पापड़ियां आयगी। अर क्यो भगवान, जता ने मारी तो तीसा मरता की नींद जागी। भगवान कृष्ण कियो, जागी तो हाल तो टेम दो एक ही हुई है। पाछा सो जावो और आगे की बात तो थाने बतानी पड़ी। क्यो भगवान, आगे की बात बताऊं, जण मने लागी प्यास। अर प्यास लागी जण भगवान, मैं है जको डूंगरूं हेठो उतरियो, भाई कठे पाणी लादे तो। अर भगवान मैं आगे गयो, एक नला के मायने काई देख्यो। अब देखो काई तो कुबेर जी महाराज केवे और कई अमर बातां बणे। ए आज दातां ए पांच बच्चां ने एक बोडल देती, ए जी जी। पांच बच्चां एक बोडल देती, ए जी जी। ए खोदेड़ा सांप बे पेट भरे वो, प्यास लगी कई बगत कुबेरा, ए जी जी। ए अबे मारो समरो वीर पड़्यावो, भगती रे काज ये उपनर अड़गा, ए जी जी, ए। बोलो भगत और भगवान की जय हो। के भगवान एक समा में दाता पांच बच्चा एक भोडल देखी, खोदे डसाव पेट भरे, प्यास लगी काई भगत कुबेरा जण इमरत की मनवार करे। क्यों भगवान, एक नळा के मायने पांच बच्चा, क्यों कांका, क्यों पांच बच्चा देख्या मैं सोलडी का। एर भगवान, अत्ता वे बच्चा फूटरा, जण कोई गवर्नमेंट का बच्चा हुवे ना। हाँ, वे नगर पालिका गवर्नमेंट का ही हुवे। पांच बच्चा रे एक बोडल देखी, एक मोटी सूलडी देखी। और बाने जार में पूछो रे काई भाई, कठे पाणी की कोई व्यवस्था हुवे तो बताओ। क्यों कुबेर जी महाराज, पाणी कठे देखबा ने कोनी, आंख्यां में को लादे। और ए में डसाब है ना, डसाब, डसाब केवे जड़ां है जकी ऊंडी हुया करे। क्यों ए डसाब का जे चूसा चूसां, जे म्हाका ऊंटोड़ा थे अगर चूसता हो, तो थोड़ी घणी मुंडा के मायने अमी बापर जावे। जणे क्यों भगवान, मैं सुग्या करगो। मैं मन में विचार कर्यो रे कुबेरा, सूलडियां का ऊंटोड़ा खाय काढ तो कता काळ काढ। अर ई जीभा बीच तो मरबो ही छोको। भगवान, मैं तो आगे निकळ गो और पाछो बावड़ो देख्यो ने, जण मने थोड़ी थोड़ी आ पांडवाला पगलियां की ओळ आवे। ए बे बच्चा आज का पांचू पांडु या और बे डसाब चूसा ने ए पांचू पांडु अर बा मोटोड़ी सूलडी जिकी माता कूंता ही। भगवान कृष्ण कियो रे पांडवां, थे तो बेटी का बापां धरती का थंभ अर थांकी आ हालत। क्यों भगवान, समय पावणी हुवे। क्यों भगवान, बा एक समय इयान की आई, इयान की आई, जियां देख लियो के लॉकडाउन के मायने भजनियां की काई हालत हुई। हाँ, कियो भगवान, बा हालत होगी म्हांकी तो, बाऊं ही भूंडी होगी कियो। हाँ, चेनी तू हेठे आयगा दो-चार पॉइंट। अर भगवान बा समय आई, अर बी समय में म्हाने जकी एक जूणी आ काटणी पड़ी। आ द्रौपदी मन के मांयने विचार कर्यो रे, आपां तो मोटा ने धरती का थंभ जाणां और ए सफासफ निकलिया छोटा। जे आपां अगर धो खा लेता तो पोल तो कोनी खुलती, हैं? जण पांचूं पांडवां ने भगवान कृष्ण कह रे, म्हांके भेळे कांई करो, जण बठे साइड में बैठो। थांको न्याव होगो कियो, अब आगलां की बारी है कियो। कियो भगवान, मैं आगे गयो और आगे गयो जण मैं कांई देख्यो। अब देखो कांई कुबेर जी महाराज केवे है, कांई बातां बणे। ए आज दांतां, एक समा में भाई भाई संत सरग रा, ए जी जी। एक समा में संत सरग रा, ए जी जी। ए रूमी रूम में लोय पड़े वो, प्यास लगी कई भगत कुबेरा, ए जी जी। ए आवे मारो सांवरो भीड़ पड़्या वो, भगती रे काज ये वो पनर अड़का, ए जी जी। ए भगती रे काज ये वो पनर अड़का, ए जी जी। अरे भाईड़ा ले लो, हे राम जी को नाम मोट्यारा ले लो, हे राम जी को नाम जे तो बोलो रे समरा सेठ री, ओ जी। बोलो भगत और भगवान की जय हो। के भगवान, एक समा में संत सरग रो, रूम रूम में लोई रसी टपके झरना झरे। अर भगवान, मैं सारो कर निकल्यो जरे कियो काई कुबेर जी महाराज, थाके भोगती सळो काई मामलो है? जे वे तो एक लपरको माली देह के ले ल्यो, मने चाट ल्यो। देखो, थाकी तो भूख और तिस दोयूं मिट जाई और म्हारी काया है जेकी कंचन हो जाए। कियो भगवान, मैं सुग्या कर गो रे, कोयडिया ने खाय खार तो कता काळ काढां। ई जीभां बीच तो मरबो ही चोखो। अर भगवान, मैं तो आगे निकळ गो, पाछो बावड़ देख्यो जणा थोड़ी थोड़ी मने ब्रह्मा जी आळा पगलियां की ओळ आई। बे कोयडिया हा जका ब्रह्मा जी हा, भगवान कृष्ण के जी ब्रह्मा जी, थे तो चार वेद का जाणकार, थांकी आ ई हालत। के भगवान, समय पावणी हुवे। के ने कदे कदे गादड़ा हूं सिंह हार जावे, समय का भरोसा नहीं कद पलटी मार जा। के भगवान, बा समय यान की और बी टाइम म्हांकी भी आ ई हालत ही। बोलो भगत और भगवान की जय हो। जिण टेम शंकर भगवान डोकरो आगो पाछो है, मन में विचार करी, बैठी पोल तो आपाळी खोल ली। हैं? के भगवान, मैं आगे गयो जणे कांई देख्यो? तो जिण टेम कुबेर जी महाराज केवे है और कांई अमर बातां बणे है। ए आज दाता एक समा में भाई भाई देखो मैं पारती, ए जी जी। एक समा में देखो पारती, ए जी जी। ए सेक वो सही पेट भरे वो, प्यास लगी कई भगत कुबेरा, ए जी जी। इमरत री मन वार करे वो, प्यास लगी कई भगत कुबेरा, ए जी जी। अबे मारो सांवरो भीड़ पड़ावो, असुरां ने मारे सांवरो भगतां ने प्यारे, ए जी जी। ए जी। बोलो भगत और भगवान की जय हो। एक समा में दाता देख्यो मैं पारती। पारती केवे शिकारी ने। के भगवान, धरती पर कोई के पाणी कोनी रियो जर जीव जिनावर तो रेवा ही कठा। एक समा में देख्यो पारती सेके भूसे पेट भरे, प्यास लगी काई भगत कुबेरा इमरत की मनवार करे। क्यों एक मोटो लकड़ो सिलगा मेलो हो और आपको खुद को चामड़ो काट काट बी लकड़ा पर राळो। अर वो भरको पड़ो ने, जियां खावो जण कोई पार्ले जी बिस्कुट खावे ने, जियां। मैं हारो कर निकल्यो, जर क्यो काई कुबेर जी महाराज, थाके भूख तीस आळो काई मामलो है, जे वे तो थे ही एक पार्ले जी। हाँ, ले लियो क्यों? देखो, थाकी थोड़ी घणी भूख तो की हळकी वे। क्यों भगवान, मैं सुग्या करगो रे, ए मिनखां का चामड़ा खाय खार तो कता काळ काढ। ई जीवां बीचे तो मरबो ही चोखो। भगवान, मैं तो आगे निकळ गो और पाछो बावड़ देख्यो जणे मने थोड़ी थोड़ी आ शंकर भगवान आळा पगलियां की ओळ आई। कियो भगवान, बे पारथी हा जका ए भगवान ही हा। भगवान कृष्ण केवे, हे भगवान, थे तीन तिलोकी का नाथ, घट घट का जाणकार, थांकी आ हालत कैसा है? वो महाप्रलय होयो ने, बी टेम तो कोई सती जीव हो, कोई भक्ति कर्योड़ो हो, वो ही बच्यो, अर बच्या जकां की आ ई हालत ही भगवान। और बी समय के मायने म्हाने भी एक टाइम इयान को आयो जको बा योनी काटणी पड़ी। जण कियो, अठे म्हांके भेळे कांई करो, बठे पांडवां के भेळे हाजर हुओ। अर कियो भगवान, जता ने म्हारे तो नींद जागगी। भगवान कृष्ण कियो, नींद जागी ने तो पाछा सो जाओ, बाकी आगे को गेलो तो थाने करणो पड़ी भाई। अत्तो बता दियो जण बाकी अब तो थोड़ो ही मामलो रियो है। कियो भगवान, पाणी तो कठे मिल्यो कोनी हो। अर मैं तो पाछो आर बी डूंगर आळी चोटी माथे बैठगो। अर भगवान, उत्तर दिशा कन भगवान मैं नजर फैलाई और एक छोटी बादळी को टोको उठ्यो। अब देखो बा बादळी, कांई तो चारूं मेर हूर, कांई तो बठे बरसबा लागे। बोलो भगत और भगवान की जय हो। ए आज दांता उतरे कंडा में भाई भाई उठी रे बादळी, ए जी जी। उतरे कंडा में उठी बादळी, ए जी जी। ए बादळी कर्यो विचित्र महाराज। धरर धरर बठ इंद्र राजा बोलरा, ए जी जी। धरर धरर बठ इंद्र राजा बोलरा, ए जी जी। 900 नाला 900 नदियां, ए जी जी। 900 नाला 900 नदियां, ए जी जी। ए दुरजी तारा रे कई नीर अड़ेला, प्यास लगी कई भगत कुबेरा, ए जी जी। ए जी, ए। बोलो भगतों और भगवान की जय हो। उत्तर दिशा में दाता ऊठी बादळी, एक छोटी बादळी ऊठी है। और कियो भगवान, वा चारूं मेर होर यान की बरसबा लागी के एकर वो उत्तराखंड के मायने जियां बादळो फाट्यो ने जी। उत्तर दिशा में दाता ऊठी बादळी, बादळी करियो विस्तारो वो महाराज। धरर धरर बठे इंद्र राजा ओलरे पाणी की पोटां की पोटां ही बरसे। 900 नाळा, 89 नदियां अरड़ाट करती बेवे। और जणाड़े मने इयां लागी रे, आज तो कांई धुरजी तारा के नीर आड़ी के मामलो कांई बणी। कियो भगवान, वो पाणी धरती पर दगेक, दगेक, दगेक ऊंचो आवे है। जण मने प्यास तो लाग्योड़ी, पण मैं मन के मायने विचार कर्यो रे, बरसात तो बियां की बियां बरसे रे, पाणी आवे धीरे धीरे ऊंचो हो। डूंगर के आधे टेक आए ना, जण हेठा उतर पी लिया। कियो भगवान, जताने वो डूंगर के आधे टेक I गयो। मैं ओरूं असला कर गो रे, कुण तो नीचा उतरी रे, कुण पी। बार ठेठ डूंगर आळी चोटी माथे आई ने, जणे हेठा बैठ न धोबो मांड पी लिया। कियो भगवान, जताने वो चोटी माथे आई गयो। मैं ओरूं असला कर गो रे, अब कुण धोबो मांड। अब सीधो ही मुंडा के मायने बड़ियो। हाँ। अर कियो भगवान, अताने वो पाणी है जको ठेठ माळा मुंडा की सेंटर के मायने आयो। अर भगवान, मैं उत्तर दिशा के नजर पसारी, अर भगवान, मैं कांई चमत्कार देख्यो। ए आज दाता उत्तर दिशा में दाता भंवरे पड़िया, ए जी जी। उत्तर दिशा में नजर पसारी, ए जी जी। ए पाणी महीने नाम जी रो वो नाम, तोड़ो सांवरिया रो वो नाम। हीरो तो हरि के नाम में। जवानी वो धोखो ही दे जासी। बोलो भगत और भगवान की। के एक समा में उत्तर दिशा के मायने नजर पसारी, उत्तर दिशा में नजर पसारी, एक भंवरी छोटी पड़ती दिखी। आवे मगरमच्छ देवे उलेटा, थरर थरर म्हारो जीव डरे। आज कुबेरा थारो राम कठे? मैं मन में विचार करे रे, भूखा मरता ही कोनी मरिया, तीसा मरता ही कोनी मरिया, पण ओ मगरमच्छ आवे है ने, ओ आपणा फेंकड़ बुलाए। हाँ। कियो भगवान, वो म्हारे नजदीक आर कियो, कुबेर जी महाराज, म्हारे ऊपर बैठो, चा जाइए। कियो भगवान, क्या करे ने डरता, क्या नहीं करता। मैं मन में विचार करियो के ओ अठे आपणे कोनी खावे, ज्यादा पाणी की भंवरी पड़े ने, बठे खाए। के डरता क्या नहीं करता, के ऊपर बैठता और क्या करता। भगवान, मैं मन में सोच्यो रे, नी बैठ्या तो मरिया, बैठ्या तो मरिया, जे हुए तो बैठ जाओ। के भगवान, मैं बीके ऊपर बैठ्यो और एक पलक झपे ने इतनी दूर में पूरी पृथ्वी के चक्कर लगाई, अर पाछो मने ई डूंगर आली चोटी माथे छोड़ दियो। अर कियो कुबेर जी महाराज, मैं तो म्हारो फर्ज उतार दियो। अरे केको फर्ज है? कियो केको कांई, थे तो तपस्या के मांई बैठा और एक बार थारा कानड़ा के मांयने मैं मकड़ा की जूणी काटी। क्या करे वो मकड़ो है जको जाल तो दूजा तक गूंथे है, पण बी जाल के मायने खुदो खुद उलझर खत्म हो जावे। आपणे बडेरा की कहावत है ना भाई, खाडा खोदे जको ही पड़े, अर वाकई में पड़े, खाडा खोदे जका। आगे कोई दो जणा वाने दिल्ली जावणो, दिल्ली जावणो जको रेलवे स्टेशन पर गया, रेलगाड़ी आई, ई रेलगाड़ी के मायने पग देबा नी ठोड़ कोनी। अब बाने जाणो दिल्ली, वो एक जणो बोल्यो रे, रेलगाड़ी में तो पग देबा नी ठोड़ है कोनी। अर आपां ने जाणो दिल्ली, कोई भर्ती वालो मामलो हो, फूला फूली। आपां ने जाणो दिल्ली और ईके मायने पग देबा नी ठोड़ कोनी। वो एक जणो कियो, एक जणो कांई है के कीं डोढ होशियार कीं हांवटो। वो एक जणो कियो रे, वा रे, डब्बो तो मैं खाली जरे करा दियो। कियो रे, तू कियां करा दियो? एक तो थारे कोई टीटी सेंधो है, एक बात कांई है? कियो टीटी सेंधो कांई है, म्हारा थैला के मायने एक रबड़ को मैं सांप ल्यायो। तो देख, तू तो दोरो सोरो कीं बड़ जाई, मैं खिड़की मांय करो सांप बगाऊं। जो तू वा रोलो कर दिया जोरदार कर, सांप बड़गो रे, सांप बड़गो डब्बा के मांय, बाहर 2 मिनट के मांय खाली हो जाए। अब वो मांय बड़्यो और वो खिड़की मांय करी सांप ने बगाई रखियो रे, सांप रे, सांप रे। अब बठे नकली अर असली कुण देखे? वो बीऊं आगे, वो बीऊं आगे। 2 मिनट के मायने वो डब्बो एकदम खाली। वो दूजोड़ो कियो, देख, ई सीट माथे तू बैठ जा, सो जार ई सीट पर मैं सोऊं। दिल्ली आए ने जता तक आपां ने कोई जगाबाळो कोनी। कियो आराम ऊं सो जा। बे दोई जणा सोईगा। अर सुबह 4-1 बजे बे चाय आळा आया, कियो चाय ले लो, चाय ले लो। वो एक जणो कियो, कांदड़ा फड़फड़ार उठ्यो, कियो उठ, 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 दिल्ली अब आबाळी है। कियो रेलवे स्टेशन पर उतर, कियो भाई साहब दो चाय दो। कियो स्टेशन किस्यो है? कियो थे रात ने कठूं बैठ्या? कियो बैठ्या तो मकराणा हूं। जर कियो ओ मकराणो ही है। कियो रे बेटी का बाप, सारी रात होगा मने रेलगाड़ी में चालता ने, हाल मकराणा ही पड़ी है रेलगाड़ी। अरे कियो रेलगाड़ी तो दिल्ली पूगबाळी है, पण रात ने ई डब्बा के मायने श्याम बड़गो जको बे रेलवे वाला है ने, बे ई डब्बा ने अठे ही काटगा। और डब्बो डब्बो ही पड़्यो, रेलगाड़ी तो पूगी दिल्ली की। तो आपणे बडेरां की कहावत है भाई, खाडा खोदे जको ही पड़े है। कियो भगवान, मैं थांका कानड़ा के मायने एक मकड़ा की जूणी पूरी करी। तो कियो भगवान, धरती पर जळ ही जळ हो और आगे कीं दीखो कोनी हो। कियो एक ओ अखे बड़ हो, ईका थोड़ा थोड़ा पानड़ा मने दीखा। अर कियो भगवान, मैं बीके कांई देख्यो। अब देखो कुबेर जी महाराज कांई तो केवे न कांई बातां बणे। ए आज दांतां उण रे बड़ला रे समरा बंधियो वो पालणो, ए जी जी। उण रे बड़ला रे समरा बंधियो पालणो, ए जी जी। ए पालणा में बाळो बिलम करे वो, खेलतो बाळो बठे मारी रे उबासी, ए जी जी। खेलतो बाळो बठे मारी रे उबासी, ए जी जी। ए सारा पाणी रो आर करे वो। 9 तो किरोड़ में देखी दुर्गा, ए जी जी। ए 1600 शंभू ध्यान धरे वो, 8 करोड़ में देख्या कानूड़ा, ए जी जी। 8 करोड़ में देख्या कानूड़ा, ए जी जी। उण रे बाळा ने देखत समरा, ए जी जी। ए ताका पगलियां री ओल पड़े वो, आप गड़े औरां ने पूछे, ए जी जी। आप गड़े औरां ने पूछे, ए जी जी। दोई कर जोड़ भगत कुबेर जी बोले, ए जी, जी। प्रिय सज्जनों, ये मधुर आवाज श्री बालाजी साउंड बेसरोली, ढोलक पर संगत मुकेश भाई रामशाह निवासी, झींझां पर संगत गोवर्धन जी बेसरोली। आपने कुबेर जी महाराज री कथा सुणावे पदमाराम बेसरोली। ए बीरा म्हारा ले लो, ले लो राम जी रो नाम, थोड़ो सांवरिया रो नाम। मुगति को वो कोई आई ओ। बोलो भगतों और भगवान की जय हो। सतगुरु दीन दयाल की जय हो। के भगवान उण बड़ला के संवरा बंध्यो है पालणो। पालणा में बाळो बिलम करे, क्यों एक छोटो नान्यो खेले। पालणा में बाळो बिलम करे, खेल तो बाळो मारी है उबासी। सारा पाणी रो आगार करे, क्यों भगवान एक ही सांस के मायने पूरो पृथ्वी को पाणी हो जको गिटगो। और क्यों भगवान 900 किरोड़, 9 किरोड़ दुर्गा देखी, 1600 शंभू ध्यान धरे, 12 करोड़ देख्या मैं कानूड़ा र जुग जुग पांडु राज करे। क्यों भगवान जत्ती बार थे अवतार लियो तो क्यों भगवान पांडु तो थांके साथ ई मौज करी। क्यों उण बाळा ने देखता संवरा थांका पगलियां की ओळ पड़े, आप घड़े औरां ने पूछे, आने घर घर क्यों लिया फिरे? क्यों भगवान आप ही तो घड़बाळा और आप ही बातां पूछबाळा, जे आ बात तो थे पांडवां ने बठे ही कह सका। जण क्यों मैं कहतो ने, जण आ माळा मुंडा मैं कहतो जर बड़ाई बाज जाती। और म्हारी क्योड़ी ए मानता ही कोनी। ई वास्ते क्या करे न बड़ो बड़ाई नहीं करे न बड़ा न बोले बोल, हीरा मुख सूं नहीं केवे के लाख हमारा मोल। क्यों संतां, ई वास्ते मैं तो थाने जज बणाया, मैं थांका मुंडा भी ओ फैसलो करावां। दोई कर जोड़ भगत कुबेर जी बोले, जुग जुग पांडु राज करे। बोले भगत और भगवान की।